संगवारी हो, हमर साथ हे हमर छत्तीसगढ़ के ऐसे सिंगर जे हमर छत्तीसगढ़ ला अच्छा अच्छा गाना देथे। हमर साथ हे अनुराग सर, जेला आज पिक्चर देखे बर आए हवय, कबड्डी फिल्म। चलो पूछथन कैसे लागत हवय। सर, आप मन पिक्चर देखे ला हो, कैसे लागत आपला? निशब्द मैं पिक्चर देख के, कमाल पिक्चर है। मतलब हमन का है, हर पिक्चर के हिस्सा होथन भगवान के दया से, तो हमेशा ये बोलथन कि अच्छा पिक्चर है, अच्छा पिक्चर है, बट ये फिल्म कमाल पिक्चर है। पर अच्छा फिल्म अगर पसंद है ना, तो ये फिल्म मिस मत करो देखे बर। छत्तीसगढ़ी भाषा, हिंदी भी एमा कहीं कहीं है, लेकिन मतलब कमाल है, का बोलूँ, मतलब कुछ शब्द ही नहीं है। जो एक्टिंग है कलाकार मन के, जो स्टोरी है, अगर आपके अंदर थोड़ा बहुत भी सेंटिमेंट है ना, तो आप पिक्चर में तीन चार बार रो दू। कॉमेडी है, हंसू, लेकिन ओवरऑल मतलब वो 2-2.5 घंटा के जो समय है ना, वो आपके कब निकलही पता नहीं चलेगा। कमाल पिक्चर है। सर, जैसे कि ये पिक्चर में आप मन गाना भी गाए हो, तो आप मन ला मतलब कहाँ से ऐसे दिमाग आथे कि मतलब एकदम से गाना ला पकड़ लेना है, वो आवाज में अपन मतलब कि एकदम अपन आवाज में एकदम वो कर वही लेना। तो वही चीज़ पर तो हमन जाने जाथन, वही हमार काम है कि जल्दी वो कंपोजिशन ला कैच करके गाना है। बाकी फिल्म के जो म्यूजिक डायरेक्टर है, जो डायरेक्टर है, वो मन ये डिसाइड करते हैं सिंगर के आवाज़ के हिसाब के कि कौन सा गाना कौन सिंगर ला गवाना है। तो ये फिल्म में मेल पार्ट मोस्टली मैं गाए हूँ। तो कमाल, मतलब शब्द ही नहीं है पिक्चर बर। सर, एको ठन गाना हो जाए। उड़न दे तैं अब धुर्रा ला, रन मा नगाड़ा बजे, फड़कन दे आँखी ला, जोश के गवाही ये बने। आज घुंघरू कर शंखनाद अउ झूमे जम्मो बस्ती, अब कर ले दो दो हाथ ओ घूंघट वाली नारी। ये गाना के टाइटल ट्रैक है पिक्चर के। सर, ये फिल्म के माध्यम से आप मन जनता ला का कहना चाहो? इतना शानदार मैसेज ये फिल्म में दे गए है कि खासकर छत्तीसगढ़ में, हमर छत्तीसगढ़ मोला लगथे कि पूरा भारतवर्ष में शराब के बिक्री में पहला या दूसरा नंबर पे है। ये फिल्म में इतना बढ़िया तरीका से बताया गया कि शराब से ना सिर्फ व्यक्ति खुद, बल्कि ओकर परिवार, पूरा समाज कैसे बर्बाद हो जाथे। और जब वो चीज़ ला छोड़ देथे और सकारात्मक रूप से आगे बढ़थे, तो कितना ओकर जीवन में परिवर्तन आथे। जब तक करत रहिथे, तब तक ओकर परिवार वाले मन कितना दुख पाथे। वो अपन 4 घंटा, 6 घंटा के नशा के चक्कर में अपन पूरा परिवार ला, माँ, बहन, बच्चा, सबके जीवन ला नर्क बना देथे। ये फिल्म ला देखो आप। अच्छा, एक चीज़ होथे ना कि एक होथे ज्ञान देना, कि आदमी क्या बड़ा बोरिंग लगथे। ये फिल्म में ज्ञान दे है, लेकिन ऐसे तरीका से दे है कि आप ला आनंद भी आही देखे में, एक फिल्म के तौर पे, और आप ला वो ज्ञान भी मिले। भैया, जैसे कि हमर छत्तीसगढ़ के भैया मन ह दारू में डूबे रहिथे सुबह ले, तो मतलब हमर छत्तीसगढ़ के भैया मन ला आप मन का कहना चाहो कि मतलब ए फिल्म ला देखे बर? अलकरहा बोलथे, मोला कहाथे भैया, अउ कहाथे छत्तीसगढ़ के भैया मन दारू में डूबे रहिथे। देखो, मैसेज तो यही है भाई कि देखो, हर पीने वाला आदमी ये जानथे कि वो चीज़ गलत है, फाइनेंशियली बर्बाद करत है, फिजिकली बर्बाद करत है, सोशली बर्बाद करत है। तो हर पीने वाला ये जानथे कि वो जहर पियत है, गलत करत है। समझदारी यही में है। ये फिल्म देख के आप ला समझ आही कि छोड़ देने से ना कितना परिवर्तन आथे जीवन में। तो ये फिल्म जरूर देखो। बहुत बहुत धन्यवाद सर।